आप सब्बो संगवारी मन तो नान नान सांप के पिला धरे वाले वीडियो ला जरूर देखे हो, त ए दार के वीडियो ए सांप के बारे में कुछ सामान्य जानकारी के साथ में। त चला शुरू करथन। हाँ त जी, सेवा जोहार, स्वागत हे संगवारी हो। हमन ला चिंगराज पारा के अमरैया चौक से मझनिया 3:30 बजे जानकारी मिलिस कि नान नान सांप के पिला देखे गे। जइसना जानकारी मिलिस, हमन पहुंच गे हन। अउ आवा देखथन आगू का होथे। इतने सारे सामान में मिलेगा? कहाँ है? बहुत सारे हैं। अच्छा, देख चुके हम लोग। एक तो ये फंसा हुआ लकड़ी में, देखिए, ये फंसा है और इसके अंदर बहुत सारे। कहाँ फंसा है ना? हाँ, ये फंसा है, ये देखिए। अच्छा, ढोरवा के लइका हे गा एमन। आ तो बेटा, लगेगा तो नहीं तेरे को? आ जाओ। ला, नान कन झोला ला तो। ऐसे ही बहुत सारे। ढोड़वा यानी कि पानी वाला सांप, जेला अंग्रेजी म वाटर स्नेक चाहे चेकर्ड कीलबैक के नाम से जाने जाथे। नाम से ही समझ आथे कि एह पानी म या फिर पानी के आसपास रहे वाला जीव। बहुत झी मन ला ए शंका रथे कि पानी म रहे वाला जीव हे, त ओह 24 घंटा पानी म बूड़ के रही। त ए बात ह बिल्कुल गलत हे। ओमन अपन शरीर के तापमान ला सामान्य बनाए बा या फिर गर्माहट पाए बा बाहिर पथरा उथरा म निकल के या फिर कभी-कभी धूप जरूर सेकथे या फिर अइसना जगह में आके छुप जाथे, जेमा थोड़ा सा गर्माहट रहे अउ ओकर शरीर के तापमान ह थोकन सामान्य बने रहे। एक वयस्क ढोड़वा ह कम से कम 25 से 30 अंडा दे सकत हवय, लेकिन ए अंडा देहे के कैपेसिटी ओकर हाइट अउ हेल्थ म भी डिपेंड होथे। अगर नान चुटिक रही त कम दे सकत हे, अउ अगर अच्छा बड़का रही त थोड़ा ज़्यादा भी दे सकत हे। जइसे कि ए दारी हमन ला ज़्यादा से ज़्यादा 10 ही मिले हवय, त हो सकत हे ए दार के ढोड़वा ह छोटे रिहिस होही। अउ कभी-कभी अइसना स्थिति होथे कि हमन 25-30 भी धर रथन, त एकर अर्थ ये हे कि वयस्क ढोड़िया ह ज़्यादा अंडा दे सकत हे कंपैरिजन छोटे ढोड़िया के। अब बहुत झी के मन में ए बात आही कि अगर एक सांप इतना इतना सारा अंडा देथे और इतना सारा बच्चा अगर निकलत हे, त पूरा पृथ्वी ह सांपे सांप हो जाही। त प्रकृति ह अपन आप ला संतुलित अपने आप ही बना लेथे। मतलब कोई भी सांप अगर जितना भी बच्चा देथे, ओकर केवल 1% बच्चा मन के बचे के संभावना रथे। बाकी सब या तो कोई ना कोई के आहार बन जाथे, या फिर किसी कोई कारण किसी दुर्घटना से ग्रसित हो जाथे, या फिर आखिरी में बचथे त इंसान ओला मार देथे। तेकर नाम से अगर 10 बच्चा हमन के हाथ लगे हवय, त अगर हमन रिलीज कर देथन, त केवल एक या ज़्यादा से ज़्यादा दो बच्चा ही एमा सर्वाइव कर पाही। ए रेस्क्यू के करते करते ही फिर मोला जानकारी मिल गई एक जगह सांप निकले करके, तो फटाफट मैं ह कॉल ला लाइन अप कर देता हूँ। लगरा गांव में मोला 5 मिनट दिहा का, मैं सांप धरत रहे हूँ, मैं कुछ व्यवस्था करत हूँ। हेलो, बर्तन कति रेंगत हे, त रुक ना यार, मैं सांपे धरत हूँ मितानिन, 2 मिनट में फोन करहूँ ना, 2 मिनट दे ना, मैं सांप धरत हूँ अभी। हाँ, हाँ। जान भाई, एक सांप पकड़ ले लाला। लगरा, लगरा का। जान भैया, जान रे, मार दी। मैं हाँ रेस्क्यू करत हूँ, ये मेरा अमरैया चौक में। तो ना, 1 मिनट रुक जा, महेंद्र भैया का कॉल आ रहा है, मैं ट्राई कर रही हूँ। कॉल लाइन अप करे के बाद फिर मैं अपन फिर बुता मन लग जात हूँ, काबर कि अउ आगू सांप होए के एमेर संभावना हावे। भाई निकाले ला, अकेला मैं निकालूं? बहुत झी संगवारी मन मोर से पूछत रथे, "दीदी, ते हर वीडियो में इसना कान में हेडफोन ला काबर लगाए रहिथा?" आप जाना काबर लगाए रहिथों, काबर कि रेस्क्यू के टाइम में ही अगर फिर रेस्क्यू के कॉल आ जाथे, त एक घम पुटुक ले बटन दबाए के बाद पूरा कहानी बन जाथे कहिके। त चला, काम के बात ला फिर शुरू करथन। संगवारी हो, ढोड़िया पूर्ण रूप से विषहीन जीव हे, मतलब नॉन वेनेमस हे, हार्मलेस हे, मतलब हम इंसान मन बर जन धन के हानि ला बिल्कुल नहीं करे, हमर बर खतरा बिल्कुल नहीं होवय। एकर बर खतरा केवल ये रथे कि ए ह जे जीव ला काटथे या फिर जे जीव ला अपन शिकार बनाथे या फिर खतरा महसूस होबे, अगर कोई इंसान भी ला अगर बाइट करत हे, त ओकर ब्लड ह रुके नहीं, थोड़ा सा जल्दी बहे लगथे। एकर नाम लेके, काबर कि एकर जे लार रथे, सलाइवा म एंटीकोगुलेंट बैक्टीरिया रथे, जे ह ब्लड ला थक्का जमे नहीं देथे। एकर नाम ले ब्लीडिंग थोड़ा ज़्यादा हो जाथे। और दूसर बात, एकर आहार और शिकार मन एनीमिक होए के बाद सुस्त हो जाथे, जेला एहा अपन आराम से आहार ला बना लेथे। एकर साथ ही संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि ए सांप ह हम इंसान बर खतरा नोहे, बिल्कुल अच्छा भी हे, काबर कि एह हमन के घर के आसपास के बेंगचा चाहे मछली मन ला खा के उकर प्रजाति ला नियंत्रित करथे और एह पारिस्थितिक तंत्र म अपन अहम भूमिका निभाथे। अउ हमर पर्यावरण म भी अपन अहम योगदान ला देथे। एकर साथ ही मैं आप मन ला एकर एक अउ बात बताना चाहत हूँ कि जब भी एला खतरा महसूस होथे, एह अपन आप ला खड़े कर लेथे, त एला शिकार बनाए वाले जीव मन ला लगथे कि एक ओकर ले बड़े एही हरे, अउ हम इंसान मन ला लाग जाथे कि एह गउहाँ डोमी हो सकत हे। अउ दूसर बात ये हे, जब एला खतरा महसूस होथे, त भागना रथे, त कूद-कूद के भागथे, त आधा आँखी के देखइया मन एला घोड़ा करे तक समझ लेथे। त पूर्ण रूप से एह गलत हे संगवारी हो, लेकिन आप मन ला सांप ला पहचाने बर ओकर तीर-वीर में नहीं जाना है। फोरेट, मिट्टी तेल, धुआं, डंडा के इस्तेमाल ला नहीं करना है। अपन आसपास के स्नेक रेस्क्यू या फिर वन विभाग ला जानकारी देना है, सुरक्षित रेस्क्यू करवाना है अउ लइका ला सुरक्षित रिलीज करवा देना है। चलो, चलो, चलो। चोट लगा है आपको भी क्या? नहीं लगा है तो जाओ ना, इसके भी कमर पे लगा है। ये तो खत्म हो गया। नहीं खूंदों भाई मैं, है। नहीं खूंदे बेटा। हाँ बेटा, सॉरी। तो एक काम कर, अपने आप को मत काट, इधर जाके लुका। हेलो। लइका मन ला जइसने ही छोड़त रहे, वइसने हमन ला फिर जानकारी मिल गे, एक जगह सांप निकले हे कहिके। त संगवारी हो, अगर आप मन ला हमन के काम, हमन के सेवा अगर अच्छा लगत हे, सांप से जुड़े छोटे मोटे जानकारी बर आप मन हमन से जरूर जुड़ सकत हे। एकर साथ ही आप सब्बो संगवारी मन ला जय श्री राम, जय श्री महाकाल, सेवा जोहार संगवारी हो।